एक बै भाई दो पड़ोसी थे। एक पड़ोसी तो ठीक था अर एक पड़ोसी दूसरे पड़ोसी तै जळ्या करदा। वो उसनै न्यू देखे जांदा कि यो सारी बार काम कर रहा है, इसकै इतनी कमाई क्यूँ हो रही है? अर भगवान बरकत उसकै भी खूब दिया करदा, न्यू कोनी कि उसकै बरकत नहीं दिया करदा है, भतेरी दिया करदा कती खूब। फेर उसकै शांति कोनी थी कि इसकै इतना आराम क्यूँ दे है। वो भी कदे खिसे धोरै जावै, स्याण्यां धोरै, सपट्यां धोरै, तांत्रिकां धोरै, अक भाई इसकै किसे न किसे तरियां घाटा हो ज्या। उसकै घाटा हो ज्या तो बेबे न्यू के बोल्या, वाही बात सै, परम पिता परमात्मा सबकी सोचै है। तो जो नेक नीति तै काम करेगा उसकै तो बोल्या वाही बात सै, मालिक बरकत दे है। बेबे वो एक दिन किसी नै बता दिया कि उड़ै इतना बढ़िया तांत्रिक है, वो जो काम कर दे है ना, उसका काट किम्मे नहीं कर सकता कोई भी, उसतै बड़ा तांत्रिक नहीं। वो भाड़ा ला के उस धोरै भी गया। गया तो बेबे वो उसनै दो चार मंत्र पढ़ के बता दिए, बोल्या जा, एक हफ्ते पाछै तेरे पड़ोसी कै बरकत होणी बंद हो जाएगी, तन्नै हफ्ते में महसूस हो जाएगा। वो तो रोज तड़के लाग जा टकटकी ला के देखण कि यो किसकै हुआ, किमे हुआ, किमे हुआ। एक हफ्ता हो गया, उसकै तो भगवान की दात कोई दुख दर्द नहीं, कुछ नहीं, कती सुख शांति, हंसू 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 हंसू। वो तो उस हफ्ता पाछै उस तांत्रिक धोरै गया, बोल्या उसकै तो कुछ कोनी हुआ। बोल्या नहीं। बोल्या ले, मैं फेर मंत्र मारूँ। एक दो टूणा टोटका किमे बताया उसनै, धरा ढकी, उड़ै बगाई कागजी, यो सिंदूर की टुपिया चुराए पै धराइए, न्यू कराइए। उन्नै वे काम भी कर दिए। बेबे उसकै फेर भी कुछ नहीं हुआ भगवान की दया तै। तो बेबे उसकै कुछ भी नहीं, कती सुख शांति। और उस पड़ोसी कै बेबे कती शांति नहीं, इतना जलना पड़ोसी, इतना जलना पड़ोसी। पड़ोसी नै देख के जलना नहीं चाहिए रू कदे भी। फेर उसकै तो कोनी शांति। बेबे उसकै तो कुछ भी ना होया, वो तो फेर भाज्या गया भाड़ा ला कै नै। बोल्या उसकै तो कुछ भी कोनी होया। न्यू बोल्या भाई आज तो तू घरां चल्या जा, 3 दिन बाद मेरे धोरै आइए। बोल्या ठीक सै, आ जांगा 3 दिन बाद। बेबे उसनै तो 3 दिन मुश्किल कटे, 3 दिन बाद गया। बोल्या आ जा भाई। बोल्या आ गया। बोल्या भाई तेरा पड़ोसी जो सूती उठदे कर्म करे है ना, वो उसके ऊपर, सारे ऊपर उसकी रक्षा करे है, उसके ऊपर रक्षा कवच है। जो न्यू कह्या करे ना कि भाई कवच बन रहा है, वो कवच है उसके ऊपर। तू न्यू देख, तड़के सूती उठदे के साथ तेरा पड़ोसी के काम करे, मन्नै बता देगा? बोल्या बता दूंगा। मेरे और उसका घर कती सारै है और गर्मियां के दिन है, हम दोनों छात पर सोवां हां। सूती उठदे तो के करे है? बोल्या ठीक सै, तो म्हारे बीच में मंडेर भी नहीं है। बेबे पड़ोसी तो सो गया, वो क्या ना सो, तो बाट में बैठा, उसनै तो मुश्किल तड़का काढ़्या। वो उठ्या, बेबे माँ बेटा छात पर सोया करदे। वो उठ्या, उस सूती उठदे उसनै धरती माता नै प्रणाम करया, परमात्मा का धन्यवाद करया। बे न्यून तो उसकी माँ उठ गई। उठदे के साथ अपनी माया के पायां कै हाथ लाया उसनै, पायां कै हाथ लाया। अर बेबे बोल्या माँ ठीक ठाक सुथरा तरियां सोई, अपनी माँ गेल बोल्या बतलाया सुख शांति तै कती। माँ नै भी दोनों मण पक्के के हाथ धरे सिर पै, सिर पुचकार दिया। बोल्या बेटा सुख शांति तै रह, तेरी कमाई में बरकत हो, सदा सुखी रह। अर भाई संसार में तीन शांति हो, एक शारीरिक, एक मानसिक अर एक आत्मिक। भगवान तन्नै तीनों शांति दे। बेबे उसनै यो आशीर्वाद, वो अपने फेर बोल्या ले माँ मैं कर ल्यूँ खेत कार का काम? बोल्या बेटा कर ले। बेबे वो तो बैठा, वो क्या ना बोल्या किमे करे, वो तो गया बेबे सीधा भाज्या तांत्रिक धोरै। बोल्या भी ले आया मैं बेरा, तड़के ही सूती उठदे वो के काम करे? बोल्या के बेरा ले आया? बोल्या वो तो सूती उठदे तो अपनी माँ के पाँ पकड़े। अर उसकी माँ, बोल्या उसकी माँ के बोली? बोल्या उसकी माँ न्यू बोली, बेटा संसार में तीन शांति हो, शारीरिक, मानसिक अर आत्मिक। परमात्मा तन्नै तीनों शांति प्रदान करे, तेरी कमाई में बरकत दे अर तेरी देही में कोई रोग नहीं होवे अर तू सदा न्यूए हंसी खुशी रहे बेटा, कती सुख शांति तै जीवे इतने संसार में। तो वो हाथ जोड़ के न्यू बोल्या तांत्रिक, भाई जब उसकी जामण आली की आत्मा इतनी खुश है उस तै, तो तेरा मेरा पै उसका के बिगड़े है? माँ का दर्जा संसार में सबसे ऊंचा है।